अलख! हाँ। खोल दे पलक। हाँ। देख दुनिया की झलक। हाँ, हाँ बाबा। बच्चा। हाँ बाबा। तोर किस्मत चमकने वाला है। हाँ बाबा। तोला अमीर बनाए वाला हूँ। बाबा, का मैं अमीर बन सकत हूँ बाबा? जरूर बन सकत हो। पहली 10 रुपए दे, फिर तोला दिखावत हूँ। बाबा, 10 रुपया। ओम जय काली, जन काली। हाँ बाबा, चमत्कार बाबा, चमत्कार। 10 रुपया के 20, यानी पूरा डबल। बाबा, मोर बैंक में पूरा 50,000 हवे बाबा, वसूली करके लाए हों, बैंक में जमा करना है, एला डबल कर देव बाबा। ला दे, अभी 5 मिनट में डबल करके दिखावत हूँ। आप धन्य हो बाबा, आप धन्य हो। सुन। हाँ। अब तैं गिन के 10 कदम पाछू जा। हाँ बाबा। मुड़ के झन देखबे। नहीं देखों बाबा। मुड़ के देखबे, हाँ। तोर किस्मत फूट जाही। नहीं बाबा, मुड़ के नहीं देखों, बिल्कुल नहीं देखों मुड़ के बाबा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। बाबा, हाँ? बाबा, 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 बाबा। ओम शाहरुखाय नमो नमः। ओम शाहरुखाय नमो नमः। कृष्णा अउ कालिया म जबरदस्त मुकाबला हे। कइसे भकालू? No Bhakalu, my name is King Shahrukh Khan. अच्छा अच्छा शाहरुख भैया, मुकाबला जबरदस्त होही कि नहीं? कोई जोरदार मुकाबला नहीं होवय। कोन हे जो कालिया ला हराय सकी? ए दरी कृष्णा भाग लेवइया हे, अउ कृष्णा भाग लिही त कालिया के छक्का छूट जाही। तैं बिन पेंदी के लोटा कब ले होगे? पिछले साल तैं कालिया के झंडा लेके लुहुर लुहुर करत रहे, अब कृष्णा ह ए साल कइसे तोर गुरु बाबा होगे? चल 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 रे हट, कतेक पैसा होइस? 20 रुपया। चल निकाल अउ फुट यहाँ से। तोर सही ग्राहक रात दिन मोर आगू पीछू घूमथे। किंग खान, ये आलतू फालतू के दुकान नो हे। ए, आँखी झन दिखा, पैसा निकाल अउ फुट। चल निकाल। ले बे धर। हाँ। ए, आँखी झन दिखा, चल फुट। कहाँ कहाँ से आ जाथे दिमाग खराब करे बर साला। का होगे यार? काबर अरे देख ना यार, आ ना, आ दुकालू आ, बैठ। No Dukalu, my name is Johnny Lever. वाह, तोर दाई ददा मन तोर नाम दुकालू रखे हे, त तोला दुकालू नहीं कहूँ यार। फिर ये जॉनी लीवर कब ले नाम होगे तोर? अच्छा, त किंग खान तोर दाई ददा मन नाम रखे, तैं किंग खान अउ मैं दुकालू, तोर चलाकी ल तोर पास रख। अच्छा अच्छा, तोला जॉनी लीवर नहीं, त जॉनी जरूर कहूँ। फिर ये बता, वो 20 एकड़ के का होइस? कोन 20 एकड़ के बात करत हस यार? अरे 20 एकड़, 20 एकड़ नहीं जानस? अच्छा अच्छा, वो 20 एकड़, 20 एकड़ के प्लाट ला बेचे ला कका ला कई बार बोल चुके हों, मोर कना ग्राहक हे कहिके, लेकिन अभी तक वो टस से मस नहीं होइस। अरे 20 एकड़, 20 एकड़ यानी पानी जहाज। अरे तैं का बोलथस यार, कहूँ 20 एकड़ बोलथस, कहूँ पानी जहाज बोलथस, तैं सुबह सुबह पी तो नहीं डरेस? बोला, अबे 20 एकड़ के पानी जहाज, जेमा गुरुजी ह पैसा के बरसात करहूँ कहे रिहिसे। अच्छा, वो 20 नख वाला कछुआ ल कहत हस का? एको दिन तैं मरवाबे यार, तोला कई बार समझा डारे हों, फेर तोर ये भैंसा बुद्धि म कछु नहीं आवे। अरे ये लाइन म संकेत म बात करथे, कछुआ माने पानी जहाज, अउ 20 लाख याने 20 एकड़। अच्छा, ओकर का होइस बता तो। अच्छा, 20,000 के पानी जहाज तो हवय, पर 20,000 कहात हवय? बाकी सब चीज ला तैं चेक कर डारेस न यार? सब ठीक हे यार। त ठीक हे, मैं पैसा के व्यवस्था ला करत हंव, फिर आज रातेच के पैसा के बरसात ला करबो। जब पैसा आ जाही, त फिर ऐश करबो। ऐश करबो। पैसा के बरसात होय नहीं हे अउ सपना देखे ल चालू कर दे हे। जा, मैं पैसा के व्यवस्था करके आवत हंव। बड़ा मुश्किल हे यार। मौज मा। मीना, ए मीना, सासू माँ। मीना, अरे मीना, ओ सासू माँ, मैं घर के दमांद बाबू आंव। कहाँ हव? दमांद बाबू। मैं कहाँ हंव? दमांद बाबू आव। त मोला अभी तक चाय नहीं मिले हे, न नाश्ता। मोला 1 मिनट नहीं रहना हे। तोला मोर संग चलना हे कि नहीं, ते मोला फाइनल बता। नहीं जाय मोर बेटी ह। त अपन बेटी ला अपन घर में बइठारे रह सासू माँ, त मैं जावत हंव, दूसर बिहाव कर ले हंव। का? ते दूसर बिहाव करबे मोर रहत ले? चल, बताहूँ। अउ दूसर बिहाव करबे? चल, चल। चल, बइठ। अउ दूसर बिहाव करबे? जब भी देखथंव साले सपना देखे लग जाथस। अभी तक तो सपना ही देखत हन यार, पैसा के जुगाड़ होइस का? तोर भैरव बाबा ह मोर करा पैसा मांग मांग के मोला झोलटू राम बना डारे। मोर घर के टीवी गय, फ्रिज गय, मोटरसाइकिल सब ल गिरवी रख डारे। फेर आज तक एको पैसा के बरसात नइ करिस। भैरव बाबा ह ए दरी 2 करोड़ के जरूर बरसात करहूं केहे, फेर हमन के लागा बोड़ी छुटा जाही, फेर ऐश करबो। अच्छा करे यार, तैं मोला थप्पड़ मार दे, नहीं तो सपना में ना ऐश करबो। फेर सपना, फेर सपना। का करों बता? अरे ले दे के पैसा के जुगाड़ करे हंव यार, फेर मोर डोकरा ला शक हो गे हे कि सब चीज मोर गहना धरा गे हे कहिके। काल पूछत रिहिस हे, तोर दुकान ह काबर बंद हे? तैं का कहे यार? अरे मैं कहेंव यार, मोर गुरु शाहरुख खान के फिल्म बिल्लू ह हिट हो गे, ओसने तरीका से सैलून ला बनवाहूं कहत रहेंव, अउ ओकरे हाथ से उद्घाटन करवाहूं कहत रहेंव। थोड़ा हिम्मत से काम ले यार, हिम्मत से। तोर गुरु शाहरुख खान हा ओम शांति ओम मा का कहे रिहिस जानथस? लोग कहते हैं कि किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे मिलाने में आपके साथ हो जाती है।